राधे राधे। आप सब लोग कैसे हो? कमेंट में जय माता दी लिखिए। आप सभी से रिक्वेस्ट है, हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए, शेयर कीजिए, लाइक कीजिए, कमेंट कीजिए। थैंक यू। अकेलई मम्मी सिल्हिया पे कर सिल्ही चार हो। अकेलई मम्मी सिल्हिया पे कर सिल्ही चार हो। अकेलई मम्मी सिल्हिया पे पहली पठाऊनी ससुरुआ नवार हो। उनहू के खादेर अब जैसे बड़कवा सियार हो। अकेलई मम्मी सिल्हिया पे कर सिल्ही चार हो। अकेलई मम्मी सिल्हिया पे दूसरी पठाऊनी जेठ जियानवार हो। उनहू के तोरब जैसे रहठा पुरान हो। अकेलई मम्मी सिल्हिया पे कर सिल्ही चार हो। अकेलई मम्मी सिल्हिया पे तीसरी पठाऊनी देवरानवार हो। उनहू के जानब जैसे लड़का नादान हो। अकेलई मम्मी सिल्हिया पे कर सिल्ही चार हो। अकेलई मम्मी सिल्हिया पे चौथी पठाऊनी सैयानवार हो। उनहू के जानब जैसे श्री भगवान हो। अकेलई मम्मी सिल्हिया पे कर सिल्ही चार हो। अकेलई मम्मी सिल्हिया पे कर सिल्ही चार हो।